खेत कान्या गेड़ा लगा के आया है? खेत में गया था, 15 एक दिन में लामणी भी आ जाएंगे गेहूं तो। अपनी पहले ही तसल्ली कर लिए कंबाइन की, कदे पाछले साल की ढाला बिरान माटी करवावे। स्याणी, तू चिंता ना करे, मन्नै बहुमत इब काल पहले 1000 रुपये दे रखे हैं, अर नू माणस के मैं बड़्या जा कोनी, माणस का तो बरती बेरा पाट्या करे। हाँ, ये बाळक तो ठीक सै, जिसका काम ओट ले सै ना, कर तो दे हैं पूरा। हाँ, बढ़िया बाळक। उतर ले। उतर ली। माए। अरे, तम न्यू क्यूकर अचानक आ गए? के बात, अपणे घर नै के आ कोनी सकदे माँ? ना, बढ़िया है बेटा, बहुत बढ़िया करे तो। जीमती रह बेटी। खुश रह बेटा, खुश रह। और ठीक सै माँ? अरे हम तो ठीक सैं, अर तमने देख के और घणे ठीक है। ठीक सै माँ, हमने और चाहिए भी के, बाकी के घुट घुट के बतलाण लाग रहे थे? अरे बेटा, के बतलावां थे, जमींदार नै 6 महीना में फसल दिखे है, बस इसे का जिक्रा कर रहे थे। ठीक सै बाबू, तो अपना मजदूर मजदूर कर लिए, क्यों दुख पाने की जरूरत कोनी, चाहे पीसे लाग जाओ, शरीर ठीक रहना चाहिए, पीसा चाहे दो कम बच जाओ। बेटा, पहला भिन्ने भिन्ने पैर उठ्या करदे अर सारा दिन दुखी हो रहा करदे आदमी। अर इब तो डोला पे खड़्या खड़्या देखी जा आदमी, अर ट्राली में घसड़ देणी से घाल दे अनाज नै। अरे ये बात तो नहीं चले जाएंगी, तम जाके ना आराम कर लियो, चा पानी पी लियो। अरे थके आए सो, ले जा बेटी बैग नै। ठीक सै बेटा। बरसन खत्म हो ही ली माँ। हाँ बेटी, खत्म होण का टाइम आ रहा है, इब तो लामणी लवै लाग रही सै। अर देखियो क्यूकर सूखी पड़ी सै, मैं भी नहीं, को दिन चल जाते या पानी पर दे दे इसमें। और सूख ए गई माँ। आए ले, मैं काटूं मनीता? ना माँ, मैं काट लूंगी, आप बैठ जाओ, धोरे बैठ जाओ मेरे। आए, मन्ने न्यू बता। हाँ माँ। थारा शहर में ठीक काम चल रहा सै बेटी? माँ, काम तो के ठीक चल रहा है, तो आपके बेटा ने कुछ ना बताई? ना बेटी, मेरे ते तो कुछ ना बताई, किमे बात बूत होगी के उड़े? बात के माँ, ये तो नौकरी छोड़ आया। न्यू बोल्या माँ बापा के साथ रहूंगा और खेती करूंगा। इब न्यू बता खेती में के धरया है? ए बेटी, ये तो घणा माड़ा काम कर दिया इसने। मुश्किल तै यो कह सुन के तो नौकरी लगवाया था। ये खेती में के धरया सै आड़े? मैं तो कह के छक ली माँ, मेरी मानदा तो कोनी। अरे वाए बात सै माँ, मैं तो इसके ब्याही आ रही हूँ। इब यो जड़ै रहूगा, उड़ै रहना पड़ेगा मन्ने तो। ठीक सै बेटी, तेरी इब जिम्मेवारी होगी खत्म। अर तन्ने या बात म्हारे तै बताई, बहुत बढ़िया करया। मैं तेरे बाबू तै बात करूंगी अर हम समझावांगे उन्हें। ठीक सै, काट ले बरसम, चल तावले चालांगे फिर घर नै। ठीक है माँ। के बात, आज भी पसीने पूंझे तू तो? आज तो बहू ल्याई सै बरसम। के पसीने पूंझूं हूँ, बस बात तो इसी बता दी आज बहू ने। इसी के बात होगी? के बताऊं, मनीता न्यू कह सै, अपना पवन तो नौकरी छोड़ आया। हैं? नौकरी छोड़या? या के ध्यान में आई उसके? मन्ने तो के बेरा, वो तो न्यू कह सै, मैं तो खेती करूंगा इबे। खेती करेगा? खेती में अपनी बिरान माटी हो रही है। पवन, उरै आइए भाई एक बार। हाँ बाबू, के कहो थे? के बात रे, घणा बड्डा हो गया के तू? छोटा बड्डा किमे पूछे कोनी, सारे फैसले खुद ही लेण लाग गया तू तो। मन्ने के कर दिया बाबू? क्या फैसले ल्यूं हूँ मैं? घणा जागते नै पात्यां में ना सवावे, नौकरी छोड़ के तू घरां बैठ गया, तन्ने शर्म आवे सै? भाई माँ, इसमें शर्म की के बात होती? मेरा भी छोड़ना कोई कारण था। इसा के कारण हो गया भाई, तन्ने आंदी लक्ष्मी ठोकर मारी? बाबू, कारण सोचो तो घणा ए बड्डा है। वो राम सिंह की माँ मरगी, अर दाग पे भी कोनी पूजण पाया। उसे टाइम भीतर में न्यू धक धक करण लाग्या कालजा। अर इस रुपया के करूंगा रे, मेरे माँ बाबू तड़े दुखी, अर हम उड़े शहर में मौज मारां। अर बाबू, मैं थारी सेवा खातर आया हूँ। अर माँ, जे थम न्यू कहंदे हो ना, अक बेटा नौकरी करनी है, तो मेरे धक्के मार दो, कालजे पत्थर धर के चला जाऊंगा, फिर मेरा जी कोनी करदा माँ। अरे बेटा पवन, आज तो तू बड़ा ही हो गया रे। मन्ने तो कदे न्यू भी ना सोची थी तू इतनी बड़ी बड़ी बात भी जानेगा। बेटा, तेरी बात सुन के मेरा भी दिल खुश हुआ है। फिर घर नै कमाए चाल्या करे। बाबू, कमा तो मैं आड़े भी ल्यूंगा, चाहे थोड़े कमा ल्यूं। मेरी आंख्यां के थम दिखी जाओ हो ना, मेरा जी खुश रही जा है। ठीक सै बेटा, जो तन्ने अच्छा लागे ना तू वो करे, अर माँ बाप तो समझाण के हों सैं। तो ठीक सै माँ, गाम में जा आऊँ। ठीक सै बेटा। स्याणी, मन्ने तो आज बेरा लग गया है, मेरा बेटा मेरे कंधे पै आ गया। अर इब मन्ने क्यां की चिंता कोनी, अपना आप संभाल लेगा सारा काम। ठीक कहो सो जी। राम राम बेबे। ओहो, राम राम। क्यूकर आए आज? आगे बेबे, ठीक हो? हाँ, ठीक सूं। थम सुनाओ। बस बढ़िया। बेबे के चक्कर में भूल गई जीजा ने भी। जीजा के भूलण की चीज है? बेरा ना, म्हारे तो राम राम श्याम श्याम कोन कर दी। राम राम तो थामने करनी चाहिए, मैं बड्डी हूँ। अच्छा, फिर बड्डी साली साली हो है, जीजा जीजा हो है। ठीक सै। अच्छा, फिर नू बता, यो आज नून का सूरज, यो नून ने क्यूकर उग गया? बस साली तै मिलण ने जी करा था, आगे। अच्छा, यो बड़ा सरप्राइज दिया, बिना ही बताए आए। इब गाम में ही खड़ी रखेगी, भीतर भी ले चालेगी? हाँ, चलो, चलो भीतर ने। आ जाओ। चलो। के करो थे? पाणी गरम करो थे? ए, पाणी गरम करूँ हूँ, यो आ गया गाम में, के करूँ, इन्हें कर दिए दुखी। गर्मी का तो पूछो ही ना। नू न्हा ले, मैं ना बैठूं इसके धोरै। के तसल्ली भर भी ले। मन्ने बिठाओ बीच में तम ही है। और के, और सुनाओ। बढ़िया दीदी, आप बताओ। बस ठीक ए हूँ। थाम सुनाओ, थारे क्यूकर आणे होए? आए तो थे दीदी काम में। बता बेबे, के काम आए थे? दीदी, आपके जीजा है ना, जड़ै नौकरी लग रहे हैं कंपनी में, ओड़ै मैनेजर की पोस्ट खाली है। अच्छा। और जीजा जी ने काम भी कर रखा है पहले। अगर बात बनती हो तो देख लो ट्राई करके। ए बेबे, नौकरी तो वा भी बढ़िया थी, यो छोड़ के आ गया। यो कोन जावै इसके माँ बापां ने छोड़ के किते भी। यो तो नू कहै, मैं तो आड़े रह के मेरे माँ बापां की सेवा करूंगा। यो इनका श्रवण कुमार बन रहा है। देख ले बेबे, मैं तो अपना ही करके आई थी। और वो भी थारा इसे जमींदारी में के काम चालदा होगा? दुनिया जीभ काढे खड़ी है, रोज रोज इसी वैकेंसी थोड़ी होवे है। देखूंगी बेबे समझा के, समझ गया तो, बाकी मन्ने तो लागदा कोनी। रही दूसरी बात, घणी होगी बात, तो मैं जाके चा बना ल्याऊं। और सुक्का पाणा बना रखे। बात है मनु, ये चालते रहे बात बूत तो। बाबू। अरे, किस तरह होठ लटका रहा है? के होठ लटका रहा बाबू? वो भी मान पां खींच दिए गेल ने। जित्तो तू लोभ कर गया। लोभ तो मैं भी सच्चा करूँ था, मैंने सोची थी दो पैसे बचत हो जाएगी, अर के नू बेरा था, आगे ओले पड़ेंगे, फसल खराब हो जाएगी। बेटा, जमींदारां के तो ये खेल हैं। हमने सारी जिंदगी हो गई पापड़ बेलदे आणी, उस दिन तेरे ते समझावां थे ना, इब हांडे जा दुखी होंदा। कोई बात ना बाबू, वह बात सै, बन गई, वह बन गई, गई बात के उल्टी थी आवै। और किसे तसल्ली कर लिए, बात बनदी हो तो। देखूंगा, देखूं। हाँ भाई, नू बता, तेरा माथा खराब सै? अरे तो ये लिखाई करा देखिए। पापा, मैं तो मेरी तरफ तै पूरी कोशिश करूँ, इब ना सुधरे तो मैं क्या करूँ? कोशिश तो कोनी करता तू, तेरी नीत तो पड़ी रह कंच्या गोलियां में। आज इब नू आवा ना, जमा लैटरिंग आली आज दाब पड़ ली, जिद भाजा एकदम। ये पेपर आ लिए, इब नू एकदम मास्टर बन जाऊं मैं। के ज्ञान करेगा, क्यों छोरा ने धमकान लाग रहा है? इसने रुपये खराब करने हैं कि मैं तो यो जमींदार धंधा, वो मारे करे। उठ से बैठ जा बेटा, यो तो न्यू चाचा करी जागा, नू ना बैठ जा, पढ़ ले आराम तै बैठ के ना। हाँ, बना दे ना मास्टर। हाँ, मास्टर गो के जाए तो खरीद ले पाया करें, ठीक है? मैंने ताने ना दे, अच्छा। ताना की बात कोनी। तो? तो के थी? देख मेरी बात सुन, आज वा है ना मेरी बेबे आई थी। कौन? आशू? के कह थी? कहवे के थी जाना, उड़ै मैनेजर के पोस्ट खाली है, और आड़ै है ना छोरा की भी बिरान माटी हो जाएगी, अपनी तो होए रही है। मेरी बात मान ले स्याणा, और आप नौकरी पर चले जाओ। के चले जाऊं यार, वह बात हो जाएगी, फिर माँ बाप पूरे एकले रह जाएंगे। आप है ना नौकरी पर ध्यान दे लो, माँ बाबू की चिंता ना करो स्याणा, उन्हें मैं अपना आप संभाल लूंगी। बात तो ठीक कहे तू, सोचांगे इस बारे में भी। सोच ले स्याणा, बाद में उस पर तो कोई नौकरी और लाग जाएगा और पछताण तै सिवा अपने धोरे किम्मे नहीं रहेगा। ठीक सै, तो मैं एकदम नू के भाज ल्यूं, माँ बाबू तै बात करूंगा। घाल ले रोटी तू। ले आऊं सूं। हाँ, देख, सुथरा सुथरा लिख ले बेटा। देखो किसे के लिखेगा। लिया ना, कित रहेगी? ले आऊं सूं, सारी हाण ओखटे ओखटे और भी के मैं काम कर लिया करे। शर्मा ले किमे, ईब तो ट्यूबवेल चला के आया हूँ। इसमें शर्माण की के बात सै? अपना काम तो करना ही पड़ेगा। और मैं तन्ने ये कहूँ सूं, थोड़ी कम कर दे, फिर हांडेगा खो खो करता। आज ए भरवाई तेरे पा, आज ए तेरे तोड़ी पड़गी। इतनी गलत चीज भी ना है, इसका सारा जोटा लाग जा है। ठीक सै, ठीक सै, तन्ने के कदे मेरी बात माननी सै? सदा तेरी ए तो सुनी सै। के कहा बाबू? अरे भाई, आज इसने ओखटी भरनी पड़गी, जा तो जी ना रही है यार। कोई बात ना बाबू, के बात होगी, मैं तो काम आया था। बोल भाई, के काम था? वो मेरे साडू आया था बाबू, और नौकरी के खातर मेरा जी नू करै है अक उड़ै मैं जाऊं। बेटा, ये तो बहुत बढ़िया बात बताई तन्नै। फेर इसनै न्यू मुंह लटका के क्यां तै कहवै सै? जब तेरी समझ में आ रही है, अर तो फेर इसमें के दिक्कत होगी? जाण की तो तैयारी होए गई बाबू मेरी। मनीता नै मैं आड़ै छोड़ ज्यांगा। नू है माँ, थारी सेवा करी जागी आड़ै। अरे म्हारी के सेवा होती, हम अपणा आप कर लेंगे। उड़ै कौण तेरे ती रोटी देगा, कौण तेरे लत्ते धोगा? ठीक कह सै बेटा तेरा बाबू, तेरा काम कोन्या चलै। बात तो खैर माँ थारी भी ठीक सै। मैं नू सोचूं आड़ै थारी सेवा करी जागी, उड़ै मांहले मैं काम भी कर ल्यूंगा, नू दिल भी कोन दुख पावैगा भाई। कोई बात ना, फोन सै अर जरूरत होगी ना तो हम तन्नै फोन करके बुला लेंगे। तो फेर एक काम कर ले माँ। हाँ। कि कम तै कम ललित नै छोड़ जाऊं आड़ै, थारा जी लागी रहेगा भाई, पोता हो रहा। ठीक सै। न्यू है, बताइयो पढ़ै है, इस साल ताईं नै आड़ै छोड़ ज्या, आगे देख लिए अगले एडमिशन में क्यूकर के करेगा। चलो ले। तू बावली हो रही है, बालक का कुकर जी लाग्गै एकला आड़ै? कोई बात ना, एकदम म्हारा भी जी ना लाग्गै, सारे चले जांगे तो म्हारा क्यूकर जी लागेगा? हाँ, कहो तो तू भी ठीक सै, आधी पढ़ाई हो ली उसकी, आधी रह रही है, कित एडमिशन करांदा हांडैगा का उड़ै। ना, ठीक सै। ठीक सै, तो मैं करूँ। ठीक सै बेटा, करो तैयारी अपनी। अच्छा। कर लो भाई। ठीक सै तुम्हारी। ठीक सै बेटा, अपणा ध्यान राखियो, आड़े की चिंता कती मन्या करियो रे। ठीक सै माँ। ललित, उरै आ। हाँ बाबू। ललित, एक तो ज्यादा बात ना करिए, अर जो बाबा अर दादी कहवैं ना, इनका कहणा मानिए, अर पढ़ाई अपणे मन लायक करिए, हैं? ठीक है बाबू। ठीक सै बेटा, ट्रेन का टेम हो है, तावले लिकड़ो। ठीक सै, चिंता ना करिए आड़े की। ठीक सै। बेटा। हाँ माँ। ले दवाई ले ले। के आराम होया बेटा? ना माँ, आराम कोनी। ले दवाई खा तैं अर आराम हो जाएगा। ले पानी पी जा। मेरा बेटा इब ठीक हो जाएगा। अच्छा, लोट जा री, आ जा। बेटा, ठीक सै? अरे, के होग्या बेटा? भाई, घणी तबीयत खराब लागै छोरे की तो। लेट जा बेटा। अरे, कित गई? आई। क्या हो गया? छोरे कै उल्टी लाग रही। के बात होगी? उठिए बेटा, उठिए। किमे गोली दवाई दी थी कि नहीं? दी थी दवाई। मैं डॉक्टर नै बुला के ल्याऊं। ले तो गाजे तै बेरा ना, मैं तो इब दवाई दे के गई थी। देख ली तेरी गोलियां की बाट तो। देखो डॉक्टर साहब। देखिए भाई। गोली दी थी ताई इसकी? दी थी बेटा। दिखाइए ताई, कौन सी थी? ठीक सै, ल्याऊं सूं। डॉक्टर साहब, गोली का कम आराम लागै मन्नै तो, अर दो तीन बार उल्टी भी पड़ी है इसकी। नू है ताऊ, एक बार आंटी ले आओ है दवाई, अर वा गोली चेक करके देख लूंगा, फिर मैं बताऊंगा। ले भाई। हाँ, ले आए आंटी? हाँ। आंटी, या गोली दी है तन्नै? हाँ भाई, ये लिया करां हम तै, अर इससे तो म्हारा तै आराम हो जाया करे। आंटी, गोली तो या बुखार की है, लेकिन आपने है ना डेट जायोड़ी दे दी या गोली। अच्छा, यो के कर दिया तन्नै? डॉक्टर साहब, इब के होगा? वो तो के था ताऊ, इब मैं गोली दे दूँ हूँ, इसका असर नहीं होना है तो एक दो घंटा में है ना अस्पताल में ले जाइयो। ठीक सै भाई, दे दे दवाई। लो ताऊ, ये दो खुराक दूँ हूँ, अर इब दे दियो इसने। ठीक सै भाई। ठीक है। पानी ल्या तू। ल्याऊं सूं। हेलो। हेलो मनीता। हाँ माँ, नमस्ते। नमस्ते बेबे। हाँ, ये ललित की तबीयत घणी खराब हो रही है बेटा। तबीयत खराब हो रही है? के हो गया माँ? बेटा, उसका बुखार ना उतरता। फिर माँ, दवाई पानी दुवाई कि ना दुवाई? आए दवाई थी डॉक्टर धोरै, पर कोन्या तो उसका तो कती आराम कोन्या लाग रहा बेटा। अच्छा, इसा के बुखार हो गया? एक काम करो, तम तावळ करके दोनों जणे आ जाओ। ठीक है माँ, हम आवां हाँ। कित की तैयारी कर रही, के हो गया? कित की के स्याणा, ललित को बुखार हो रहा है और माँ नू कह आराम ए कोनी होण लाग रहा, उसका बुखार कोनी टूट रहा। तो चल तो फिर बंद करे किवाड़। चल, मैं कपड़े लत्ते तो ले लूं। कपड़े के करेगी जी, एक बात है जी, वाकई किमे हो गया तो रे। चल कर दे बंद। एक बात तो मैं बावळा के मेरे काम को तो बस कर रही। कर दे, कर दे। चल। किमे खाया के छोरे ने? किमे ना खाता। बेटा ललित। हाँ बाबा। क्या नी जी करे खाण ने? बाबा, मेरे तो पेट की आंतड़ी दुखै सारी। अच्छा बेटा, किमे दाल दूल का पाणी दे दे छोरे ने। के करूं, दाल का पाणी दिया था, वो भी उल्टा गेर दिया। असर होया कोनी दवाइयां का डॉक्टर। माँ, के हो गया इसका इसा? आए ताप ना टूटता। ताप नू क्यां तै कोनी टूटता, दवाई कोनी दी के थमने? बेटी, दवाई तो दी थी, पर मेरे तो वा एक्सपायरी डेट की दी गई। इब डॉक्टर न्यू कह सै उससे का बत्ती असर हो रहा है इसके, सेध री सै वा भाई ने। के एक्सपायरी डेट जा रही थी? थारे दिमाग में तो कीड़ा ना है, हैं? अर जो छोरा के किमे हो जांदा तो? बेटी, या गलती तो होगी, या दिखण का टोटा ही, चाहे मारे और चाहे छोड़े, यो कसूर तो म्हारे तै हो गया। ए माँ, दिखण का टोटा तो किसी ने और ने दिखा ले रे। रे बेटा, सारी हाण वा ए ना लिया करते। थारे गलती के चक्कर में यो और जुल्फ के किमे हो जांदा, इसका अनुमान के है? हैं? अरे किसे तै पूछ लियो, थम इसे स्याणे क्यां तै बण गए? देख ले स्याणा। देख लिया, मैं तो न्यू सोचूं था मेरे माँ अर बाबू सै, मेरे माँ अर बाबू सै। ए बेटा, हमने जाणबूझ के कोन्या करया, हमने के माड़ा लगे है। माड़ा कोनी लगा, 2 दिन पहले फोन कर सको थे मेरे धोरै। क्या हालत कर राखी छोरे की, अरे बांध के बिठा राख्या था हमने। बेटा, डॉक्टर गोली दे गया था, हमने सोची आराम हो जाएगा इसके, अर इतना तू भी आ जाएगा। हो रहा स्याणा, ठा ले इस छोरा ने और किते बढ़िया डॉक्टर के ले चालां। बेटी, मैं भी चलूंगी। थमने भतेरा दिखा लिया, हम अपना आप दिखा लेंगे इसने। के छड़ा दिया यो तो माँ, देख क्या हालत कर दी। ये फोन करे है ये। हो जाएगा ठीक। बेरा ना के ज्ञान रहा भाई के, किमे बेरा भी ना आया। हाँ, फोन तो मन्ने भी तीन चार मिला लिए, फोन ठाता है कोनी वो। फिर तू जाके देख आवे। न्यू मन्ने के बेरा कौन से अस्पताल में है, कित होऊंगा मैं। ताऊ। हाँ भाई। राम राम। राम राम भाई। राम राम ताई। राम राम भाई। ताऊ, मैं गया था हॉस्पिटल में। अच्छा रे, के ज्ञान है म्हारे भाई के? ताई, इब जमा ठीक सै, उन्हें मिल ली छुट्टी। छुट्टी मिल ली? आड़े तो कोनी आया भाई वो। ताऊ, आपका गेल ले गया शहर में। अच्छा रे। मन्ने लगे छोरा भी नाराज सै, अपने तै बताई भी कोन्या। देख आपां कितने पराए कर दिए। बावली, तू खामखा चिंता कर रही है, उनका बालक था, ले गए। फिर ले जाणा था तो न्यू बड़े ले जाण का कोई तरीका हो सै? हम के नाटां थे ले जाणे ने, पर न्यू ले जाया करें, म्हारा भी तो जी दुखी हो रहा है, एक बार फेर ठा के ले जाता। तू तो न्यूए करी जाई खामखाई की बात है। ताई, पौना नौ वाले ओड़े संभाल कोनी दी ताई पर ताऊ पे। ठीक है, काम धंधा में रही जा है। ले मैं ले जाऊंगा, ओड़े टेम पर गोली दवाई देंदी रहेगी मेरी भाभी। ठीक सै भाई। संदीप। जो उनकी राजी, के कर सकां। ठीक सै ताई, न्यू नहीं करया करे, हो जे चुप। घणा मन माड़ा ना करे, छोरा ठीक सै ने। ठीक सै भाई संदीप, हैं? ठीक है, तो मैं जाऊँ हूँ तो, हैं? हाँ, ठीक सै। हाँ, चिंता ना करियो, जमा ठीक सै छोरा। ठीक सै भाई। यो काम तो ठीक करया बेबे तने, तू इसने आड़े ले आई। जिंदगी में सब तै बढ़िया काम करया तने यो। वो कोनी मान्या बेबे तेरा जीजा। न्यू बोल्या बूढ़ा बूढ़ी का जी कोनी लागेगा, ना मैं के छोटकी राजी थी, हैं? पेट की आग सै बेबे, न्यू दूर के गेरया जा है। या बात तो ठीक है बेबे तू, बाकी माड़ा घणा कर दिया छोरा। ए बेबे, ये तो इब कति मर के बच्या है, बेरा नी बूढ़ा बूढ़ी ने इसती किमे खाण ने दिया है कि ना। माँ, दादी तो मन्ने बहुत प्यार करया करती। रहण दे तू, देख्या ना दादी का इजवाल, करया करदी दादी प्यार। ठीक सै तो बेबे, मैं चालूं फिर, ध्यान राखिए इसका, मैं रोटी पाणी बनाऊंगी, तेरा जीजा आवेगा। हैं? ठीक। नहीं बनी पाई तो फिर कैंस करेगा वो। अच्छा, ये तो जीजा तै डरै है के? तो ध्यान तो रखना ही पड़े बेबे। ठीक है बेटा, मैं जाऊँ हूँ, हैं? चल ठीक सै बे। ठीक है बेबे। देख्या ना तू दादी का इजवाल, के कहता है, दादी तै घणे प्यार करया करदी, क्या हालत हो रही थी तेरी, हैं? ना देख्या ए ना, और काट दूंगी तो आज पाछा जे किसे का आगे मुंह खोल्या है तो बना दूंगी लाट साहब तने। देख्या ए ना, करे सही बार नीचला ना गाड़ ली गुद्दी। ये धंधे ना पड़े कर मेरे आगे। के करण लाग रह्या सै तू? ये पान्ना टोहूं था अर चाबी। इन्ने के लागे रही है, आज गेर दे इन्ने। के बात है? ना, चल आज मेरी गेल उड़ै भाई धोरै चालांगे। भाई धोरै चालेगी? हाँ, आज मन्ने मेरे पोते ते फेटा ल्या, छोड़ सारे कामां ने। तेरे पोते की लाग रही है, उनका कोई फोन आया है इब तक? फिर के हो गया? याद तो मन्ने आ रही है ना ललित की। अरे उनका भी किमे फर्ज होंदा होगा, गाम में उनके माँ बाप जीवैं सैं अक मरै सैं। मन्ने ना बेरा तेरे फर्ज फर्ज का, मन्ने मेरे पोते धोरै ले चल। तू तो बावली हो रही सै, काम का टेम सै यो। आग लागो तेरे ही काम के, मन्ने ना बेरा, मन्ने आज ले चल। फेर होता रहेगा तेरा काम कुम ते, मन्ने आज ललित धोरै ले चल। कोनी मानना हाथ जुड़वा ले। रहने दे, ले चल मन्ने। चल, ना मानना तो चल। चल। ए बेबे, के करां, बस यो घर का काम, सारा दिन यो और वो, तन्ने तो बेरा ही है। और के चाल था? माँ, आ गई तू? अरे ललित, ठीक सै बेटा? ओ, दादी का लाड़ा, उरे नै आ। और भीतर नै मर ले, ना तन्ने काट दूंगी। आए न्यू क्यों करे सै मनीता? मैं ठीक करूँ हूँ, तम आड़े के लेण आए हो? बेटी, ललित की घणी याद आवे थी, हम तो उते फेटण आए सां, हम किमे लेण कोन्या आए। देख लिया थारा एज। आड़े तै है ना, चल द्यो, भतेरा हो लिया थारा मिलना मिलाना। जाओ आड़े तै। ए बेटी, किमे लिहाज शर्म तो कर ले, देख कौन खड़ा है तेरे आगे। ओ बुढ़ले, भतेरी कर ली लिहाज शर्म है। अर इब दोनों जने आड़े तै गोली हो जाओ, दिख ना जाइयो मन्ने। जाओ, जाओ, मुंह कानी के देखो हो, चलो लिकड़ो आड़े तै। आ जाओ, ठीक सै, हम तो चले जांगे। ललित ताईं यो ते दे दिए। अपना ने ना कह ले जाओ, हमने कोन जरूरत इनकी। रह के मिला के ल्या रहे हो, एक बतो बचे हम मसां। बीत गया जो वक्त ये मुड़ के फिर ना दोबारा आएगा। टूट गया जो माँ का दिल ये फिर प्यारे पछताएगा। माँ का दिल, माँ का दिल, माँ का दिल, माँ का दिल। आगे के? के ज्ञान सै? सारा दिन तो आज आंखें कोनी खोली है और उल्टियां में खून आया है इसके। मेरा तो जी घबरावे स्याणा, किते अच्छे डॉक्टर के दिखा ल्यो इसने। चल, तू इसने ले चल। ठा ल्यो। हाँ जी, क्या तकलीफ है? इसका जी खून की उल्टी लागे है। क्या नाम है जी? इसका नाम ललित सै जी। ठीक है जी, मैं पर्ची बना के लेके आ रहा हूँ, आप चलो आईसीयू में चलो। ठीक सै, तावले करवाइयो जी, घणी तकलीफ सै। इमरजेंसी की चाहिए? हाँ, यही है। या ग्लूकोज खत्म होने वाली है, इसमें दूसरी लगा दे, ठीक है? ठीक है सर। और इसके टेस्ट वेस्ट कराए भाई? ना जी, कोनी कराए। क्या तकलीफ थी इसका? इसका जी खून की उल्टी लागे है। अच्छा। हाँ। ठीक है, मैं दो चार टेस्ट, खून टेस्ट है। हाँ। ये एक्सरे की रिपोर्ट है। हाँ। और भाई ये ब्लड की सारी चीज चेक कर लो, ठीक है? ले बच्चे। धीरज, हाँ सर। मरीज की निगाह रखिए भाई। ठीक है सर। ठीक है? तो जी फिर ये मरीज ले जाना पड़ेगा ऊपर करूँ जी? ले जाओ आप इसने, मैं दोबारा गेड़ी मारने आऊंगा ना। इसकी एक ग्लूकोज तो बंद करवाओ फिर। ग्लूकोज बंद कर दो। ठीक है सर। ताऊ। संदीप। ठीक सै? आ जा भाई। न्यू कहूँ था। हाँ। तू तो यार डॉक्टरी पी जाइए। ओड़ै पुन्ना आला छोरा बीमार हो रहा, करड़ा अस्पताल में ले जा रहे हैं उसने। अच्छा रे, के होया? हम इब तो मिल के आए थे उसते। ताई, घणा तो मन्ने बेरा कोनी, सीरियस बतावै हैं। डॉक्टरां ने दे दिया जवाब, अर बचना है मुश्किल। फेर बैठे के सै, चल, चालांगे। ठीक सै संदीप, जावां हां भाई। ताऊ, मेरा तो था फर्ज बताण का, भले ताऊ नै बेरा कोनी होगा, बता आऊं। ना, जावां हां भाई। इब ताम जाणो और थारा काम जाणै। ठीक सै भाई। चल, चल। गई थी 10 दिन पहले, पायां कान्नी देख दी, आई होगी। फिर तू भी ना माने मेरी। किसके बड़ांगे आपां चाल के? समझूं मैं तेरी भावना। देख बावली। हाँ भाई, इसकी रिपोर्ट करा ली? हाँ, करा ली जी। करा दी जी, ये रही, कर ली रिपोर्ट। एक्सरा भी कर दिया जी। भाई, छोरा तो बचना है मुश्किल। के बात डॉक्टर साहब, नू किस तरह बोले? इन्फेक्शन की वजह से इसके गुर्दे खत्म हो गए भाई। चांस तो हैं भाई बहुत कम, लेकिन भगवान पर भरोसा रख। हम भी आदमी हां, हम तो दवाई पाणी कर सकां। ठीक सै डॉक्टर साहब। लो, रिपोर्ट लो। हे परमात्मा, तेरे सिवाए कुछ भी कोन्या मेरे तो, एक तेरी आस है। मेरे पोते की जिंदगी बचा दे, तेरे ते उम्मीद लगा के आई हूँ, मेरे बेटे की जान बचा दे। कान्हा जी, तेरे पे मेरी आखिरी उम्मीद है। बावली, ले, पाणी पी ले थोड़ा। जब ताईं मेरा बेटा ठीक नहीं हो लेता ना, घरां नहीं आ लेता, मैं कुछ ना लूँ। तन्ने 2 दिन हो गए अनजल कै हाथ लाई। या तो कान्हा जी के ऊपर है, जै इन्ने कुछ अनजल मेरे भीतर तारणा होगा, तो मेरे ललित ने मेरे घरां ल्या देंगे। कान्हा जी, देख लो, जब मेरे ललित का कुछ हो गया ना, तो मैं अपनी जान दे दूंगी आपके चरणां में। कान्हा जी, इसकी भक्ति में आपने थोड़ा सा विश्वास है ना, तो हमने म्हारा पोता ठीक करना पड़ेगा। जब आपने ठीक नहीं करा ना, तो भगवान पर लोगों का विश्वास उठ जाएगा। सुनेगा बावली अपनी। सुनेगा भगवान। ललित। हाँ बाबू। ठीक सै के? ठीक हूँ। कुछ खाण ने जी करे बेटा? ना मम्मी। अरे, ठीक सै के यो छोरा? डॉक्टर साहब। हाँ। ये तो जमा ठीक सै, दाऊ बोल रहा है। भाई, यो भगवान का ही चमत्कार है। ना डॉक्टर साहब, तम भी भगवान का ही रूप सो, जो ये छोरा ठीक हो गया। भाई, हम इन तो दी थी आस छोड़, और बाकी थारे कर्म सोले थे जो यो बच गया। डॉक्टर साहब, थमने मैं कोई गिफ्ट देणा चाहूँ जो थमने मेरे छोरे की जान बचा दी। भाई, हम इन तो गिफ्ट गाफ्ट चाहिए कोनी, तेरा छोरा बच गया, बाकी हम तो खुश हाँ। और तेरी मर्जी है भाई, किमें करो। अरे पुना, यो गिफ्ट ना किसी और का है जो तू डॉक्टर ते देण लाग रहा। के बात रै? पुना, जिस दिन तै यो बीमार होया ना, उस दिन तै ताई का खाणा पीणा छूट रहा है अर मंदिर में अखंड जोत जला रही है, भगवान तै प्रार्थना करा है कि मेरा बेटा सुख शांति तै घर नै आ जाओ। वो असली हकदार है इसकी। ठीक है भाइयो, तेरी माँ की प्रार्थना सुन के भगवान ने चमत्कार दिखाया है और इस इनाम की असली हकदार वा है। ठीक है डॉक्टर साहब, म्हारी आंख्यां पट्टी पड़ रही थी, हम इतने गिर गए कि इसको तो बेरा भी कोनी भेज्या। और वा छोरा खातर अखंड जोत जला रही है और भूखी मरण लाग रही है। डॉक्टर साहब, बड़ी बड़ी गलती होगी। कोई दिक्कत कोनी भाई, इब यो ठीक हो गया, इसने घर ने ले जाओ और पीसे काउंटर पर जमा करवा दियो। सुना है के? अपना ललित आ गया ठीक होके। ललित आ गया? हाँ, सुन ली बाबा ने तेरी। हे कान्हा जी, तेरा बहुत बहुत धन्यवाद। आजा, वो आ गया ललित, खड़ी हो। चल। ललित, बेटा ठीक सै तू? माए। के माँ? तन्नै थोड़ी सी भी शर्म कोनी आई? माँ, गलती होगी म्हारते, हम भी तो थारे बालक हां ना। हम थारे माँ बाप कोनी? थोड़ी सी भी नहीं सोची थमने म्हारे बारे में। ए माँ। अरे हम किसका बुरा चाहवां थे किसका? तुमने न्यू बेरा ना, मूल ते ब्याज घणा बेरा हो है। आज समझ में आई है माँ। माँ। खड़े हो, खड़े हो। खड़े हो तुम। खड़े हो। हाय माँ। भगवान ने तेरी इच्छा पूरी कर दी ना। कै दिन हो गए तन्नै रोटी भी कोनी खाई। और मैं इतना कठोर हो गया था, एक बार भी न्यू कोनी सोची मेरे माँ बाप जीवां सैं अक मरां सैं। मेरी रोटी तो बेटा तुम हो। माँ, ये जो गलती करी है ना, जिंदगी में कदे कोनी करूँ। बेटा, तू भी माँ है। समझ में आ गई माँ। अपने बालकां का बुरा कोई माँ ना चाहवे। समझ में आ गई। अम्मा, मन्नै तो पाछै बेरा लाग्या, तो हम घर नै गए, तेरे इसने घर नै भी कोनी बड़न दिए। कोई ना बेटा, वा होगी जो होगी, वक्त का फेर था। भाई, घणी वा ना करो, म्हारा पोता ठीक हो गया ना, हमने इससे ज्यादा किम्मे कोनी चाहिए। माँ, अपना तो ललित ठीक हो गया, अर या परिस्थिति के राखी से किसे बालक से, मैं तै कह देखनी समझा दूं। ना बेटा, या सीख तो जरूरी चाहिए इस दुनियादारी ताईं। राम राम दोस्तों, आज जो हमने वीडियो दिखाई है ना, सचमुच में हम जो शूटिंग करा थे ना, उस परमात्मा का नाम लेके ना भाई झूठ नहीं बोलांगे, हम खुद भावुक हो गए। जो हमारे जो बुजुर्ग सैं ना, अपने बच्चां का कदे भी बुरा नहीं चाहेंगे। और गलती किसे तै भी हो सके है भाई। एक छोटी सी गलती करी थी रे मेरी माँ ने, और मैं इतना कठोर बन गया, मुड़ के मैं नू भी कोन देख्या अक मेरे माँ बाप जब जीवे हैं, मेरे माँ बाप अक मरे हैं। ठीक है, बाहर जाओ, कमाओ, खाओ, लेकिन अपना माँ बाप की कदर करो रे। और जो बालकां प्रति माँ बाप का जो प्यार हो ना, उसका कोई नू मतलब मुकाबला, वो चीज़ आपां मोल में क्या है, उस चीज़ में आपां नहीं तोल सकते। डॉक्टर एक अलग चीज़ है, लेकिन माँ बाप एक अलग चीज़ है। उस गिफ्ट की हकदार मेरी माँ है, जो डॉक्टर नै मैं दूँ था, क्योंकि वो मर जांदा मेरा लड़का, लेकिन मेरी माँ ने बचाया है। बाकी इस भाई ने अपना हरियाणा, के नाम है भाई, भूल गया। हरियाणवी मसाला के नाम तै चैनल खोल्या है भाई, उसने सब्सक्राइब करियो और देखियो। और भाई पवन ने बहुत बढ़िया वीडियो बनाई है, आस्था पर आधारित सै, इसने देखियो जी। हाँ, सबसे बड़ी चीज है विश्वास। बाकी बाबा बोलो कृष्ण भगवान की जय।